يستحيي أن يضرب مثلا ما بعوضة فما فوقها فأما الذين آمنوا فيعلمون أنه الحق من ربهم وأما الذين كفروا فيقولون ماذا أراد الله بهذا مثلا يضل به كثيرا ويهدي به كثيرا وما يضل به إلا الفاسقين बेशक अल्लाह इन खां हया नाहे फरमाईंदो जो मिसाल समझाइण ख़ातिर कहिड़ी बि शइ जो ज़िक्र फरमाए मशर हुजे या इन खां वधीक बहरहाल ईमान वारा त ॼाणनि था जो ही उन्हनि जे रब जे तरफ़ खां हक़ आहे ऐं रहिया काफ़िर त उहे चवनि था हिन मिसाल मां अल्लाह जी मुराद छा आहे अल्लाह केतिरनि माण्हुनि खे हिन जे ज़रिए गुमराह कंदो आहे ऐं केतिरनि माण्हुनि खे हिदायत अता कंदो आहे ऐं हू हिन जे ज़रिए सिर्फ़ नाफ़रमाननि खे ई गुमराह कंदो आहे الذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك هم الخاسرون उहे माण्हू जेकी अल्लाह जे वाइदे खे पको थियण खां पोइ टोड़े छॾीनि था ऐं उन शइ खे कटनि था जंहिंजे जोड़ण जो अल्लाह हुकुम ॾिनो आहे ऐं ज़मीन में फ़साद पखेड़नि था सो उहे ई माण्हू नुक़सान खणण वारा आहिनि كيف تكفرون بالله وكنتم أمواتا فأحياكم ثم يميتكم ثم يحييكم ثم إليه ترجعون तव्हां कीअं अल्लाह जा मुनकर थी सघो था हालांकि तव्हां मुर्दा हुयो उन तव्हां खे पैदा कयो पोइ उहो तव्हां खे मौत ॾींदो पोइ तव्हां खे ज़िंदा कंदो पोइ उन्हनि ॾांहुं तव्हां खे मोटायो वेंदो هو الذي خلق لكم ما في الأرض جميعا ثم استوى إلى السماء فسواهن سبع سماوات وهو بكل شيء عليم उहो ई आहे जंहिं जेको कुझु ज़मीन में आहे सभु तव्हां जे लाइ बणायो पोइ उन आसमान खे बणाइण जो इरादो कयो त ठीकु 7 आसमान बणाई ऐं उहो ई हर शइ जो ख़ूब इल्म रखे थो إذ قال ربك للملائكة إني جاعل في الأرض خليفة قالوا أتجعل فيها من يفسد فيها ويسفك الدماء ونحن نسبح بحمدك ونقدس لك قال إني أعلم ما لا تعلمون याद करो जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे फरमायो आउं ज़मीन में पंहिंजो नाइब बणाइण वारो आहियां त उन्हनि अर्ज़ कयो छा तूं ज़मीन में उनखे नाइब बणाईंदे जेको इन में फ़साद पखेड़ींदो ऐं रत वहाईंदो हालांकि असां तुंहिंजी हम्द कंदे तुंहिंजी तस्बीह कंदा आहियूं ऐं तुंहिंजी पाकाई बयान कंदा आहियूं फरमायईं बेशक आउं उहो ॼाणियां थो जेको तव्हां नथा ॼाणियो وعلم آدم الأسماء كلها ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم
अल्लाह ताला आदम खे सभिनी शयुनि जा नाला सेखारे छॾिया। पोइ उन्हनि सभिनी शयुनि खे मलाइकनि जे अॻियां पेश करे फरमायईं, जेकॾहिं तव्हां सचा आहियो त इन्हनि जा नाला ॿुधायो। قالوا سبحانك لا علم لنا إلا ما علمتنا إنك أنت العليم الحكيم। मलाइकनि अर्ज़ कयो, ए अल्लाह, तूं पाक आहीं, असांखे त सिर्फ़ एतिरो इल्मु आहे जेतिरो तो असांखे सेखारियो। बेशक तूं ई इल्मु वारो हिकमत वारो आहीं। قال يا آدم أنبئهم بأسمائهم فلما أنبأهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون। पोइ अल्लाह फरमायो, ए आदम, तूं इन्हनि खे इन्हनि शयुनि जा नाला ॿुधाए। पोइ जॾहिं आदम उन्हनि खे इन्हनि शयुनि जा नाला ॿुधाए छॾिया त अल्लाह फरमायो, ऐ मलाइको, छा मां तव्हांखे न चयो हो त आउं आसमाननि ऐं ज़मीननि जे सभिनी लिकियल शयुनि खे ॼाणां थो, ऐं मां ॼाणां थो जेको तव्हां ज़ाहिर कयो था ऐं जेको तव्हां लिकायो था।